आ गई पवन सिंह के सुपरहिट गाना। पवन सिंह और अक्षरा सिंह के हाल ही में फिल्म आयल रहा, जेकर गाना वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पे रिलीज कर दिहल गई और काफ़ी व्यू हो रहा बा। पवन सिंह और अक्षरा सिंह के काफ़ी हॉट वीडियो बा, जो पब्लिक काफ़ी पसंद कर रहा बारे लोग। अभी से 4 घंटा पहले वेब कंपनी के यूट्यूब चैनल पे रिलीज कइल गई है पवन सिंह के गाना और अक्षरा सिंह के हॉट अवतार। तो लोग देखी वेब के ऑफिशियल चैनल पे जाके, कहे कि पवन सिंह के जोड़ी के और अक्षरा सिंह के गाना के काफ़ी लोग पसंद भी करता और ढेर सारा मोर अपडेट देते रह वो लोग के। हमारे चैनल के सब्सक्राइब करी और न्यूज़ लाइक करी, शेयर करी जा। लेटेस्ट न्यूज़ खातिर चैनल के ज़रूर सब्सक्राइब करी और लाइक करी, शेयर करी।